बबा? अतेक झन होगे, आएच नहीं बेटा, रस्ता म देखेस गा? बबा ला? त गा? अरे हाँ, देखे हंव बबा दाई। आई, कहाँ देखेस बेटा? होटल में। होटल में? होटल में बबा हा तीन झन टूरी जात मन ला बइठारे रहय। ए! ये टूरा बिखार रे का, कइसे गोठिया, सुन ले एकर गोठ ला वो। मोर आँखी म देखे हंव बबा दाई। ते अपन आँखी म देखेस बेटा? हाँ बबा दाई। आई। अउ होटल वाले भैया ल कथे, ए होटल वाले भैया, ते चार जगह जल्दी समोसा लगा तो, अइसे कथे। ले देखे या। अउ होटल वाले भैया हा आगू म लाके टुप टुप चार जगह समोसा लगाइस। आई। अउ मेसरा मेसरा के, मेसरा मेसरा के, मेसरा मेसरा खावत रहे। काला रे? होटल ला। रे! होटल ला खाही रे चंडाल? समोसा ला। त वइसने नहीं कितिस या, समोसा ल खात रिहिस कहिके। होटल ला खात रिहिस कहिथे, ले देखे। समोसा ल खा कुर के ताने बबा ह टूरी मन ला कहाँ ले गे? आई, कहाँ ले गे बेटा? पान ठेला में। त पान ठेला में काय करे गिस हे तोर बबा ह रे? पान ठेला में ले गिस तहन पान ठेला वाले भैया ल कथे, ए भैया पान ठेला वाले, ते जल्दी चार ठन पान लगा तो, अइसे कथे। आई? मार खटाखट पान लगाइस वो। ले देखे बहिनी, हाँ? पान ल झोंकिन हे टुप टुप, अउ खा लिन हे, थूकत रहय। ये दाई, का बता बेटा, तोर बबा घर मोला 15-20 साल होगे गौकी मान से आए रे, फेर तोर बबा बेटा मोला पान ते पान रे, एक ठक काड़ी मिठई तक ला नहीं खवाए रे। हाँ, आज ओ डोकरा ले घर में आन दे बेटा। आन दे। आज झगरा म झगरा होके रही, आज ओ डोकरा रही, एक तो मैं रहूं रे। हाँ। हाँ। अउ बबा दाई। आई, काय गा? अउ बबा अइसे पी कही तव। बेटा। आय? तोर बबा पी के आही रे। आय? अउ मोला भदा भद मारही बेटा। तहन मैं कहाँ जाहूँ गा? मैं हवंव न बबा दाई। चंडाल। कस रे बेईमान हो, रस्ता म खेलथो, बने करथो, अउ बड़े-बड़े ढेला पत्थर रोड में मड़ा देथो रे। हैं? बने हो गे एकर भार गिरेंव ते। हेलो। नहीं त अभी मोर गोड़ हाथ ला टोट डारतेव। तेरे कहाँ के बेईमान हो। अरे चल गा, हमर गा डोकरी मोला घर डहर इंतजार करत होही, घर डहर जाके देखना चाहिए। घर ला देखथों त सुन्ना सुन्ना लगथे, अउ तारा म खेरपा लग गे हे। ए, नहीं, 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 ए खेरपा म तारा लग गे हे। ए डोकरी कहाँ गे होही? ए नीलकंठ, ए नीलकंठ। अरे का होगे बबा? ए, तोर डोकी दाई ल देखे का रे? अच्छा, डोकी दाई के बात ल करस गा? हाँ, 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 हाँ। एकरे बात मैं तोला पहिली बताएंव बबा। अरे डोकी दाई ल झन बना गा, झन बना, मोर बात ल नी माने। त कइसे तोर डोकी दाई ल नी बनातेंव, त का तोला बनातेंव रे? वाह। अरे बबा, मैं कइसन बनइल कहत हों? कइसन बनइल कथस? ये हमर कोन गाँव हे? ए, रसेला, रसेला। हाँ, त रसेला के महिला समूह के डोकी दाई ल का बना हस? वाह, ओला त मैं महिला समूह के अध्यक्ष बना हों बेटा। हाँ, त बबा उहीच बनइल कहत हों। त बाई काकर ए? मोर ए। त कइसे मैं सात भांवर घुमा के ला हों, ते का मैं चूल्हा म जांव रे? वाह। अरे सारी गांव भर के जानत हे, ते पूछत हस डोकरा नहीं तो। हाँ, हाँ। अरे देखे हों बबा। हाँ। आज मैं छुरा ती ले आत रहेंव नहीं गा। हाँ, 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 हाँ। त हमर ग्राम पंचायत के सरपंच गा। कइसे? विजेंद्र ठाकुर। का ठाकुर? विजेंद्र ठाकुर। बीरेंद्र ठाकुर? अरे विजेंद्र गा। विजेंद्र? हव। कइसे होइस रे? अरे ओकरे से मोटरसाइकिल बैठ के छुरा ती जात रहिसे। हाँ, वो तो अइसे आवत रथे, जावत रथे बेटा। अरे आत हे बबा, लेकिन मोला एक ठा बात समझ नहीं आइस। का बात हरे? अरे मोटरसाइकिल में डोकी दाई बैठिस हो त अच्छा बात हे बबा। हाँ। वो विजेंद्र ठाकुर कहत हों नहीं गा? हाँ, हाँ, हाँ। सरपंच? हाँ, हाँ। डोकी दाई ओकर कनिहा ल कट कट ल पोटार के बैठे रहय। तोर डोकी दाई हरे? हाँ बबा। अउ आज तक होगे बेटा, तोर डोकी दाई मोर कनिहा ल नी धरे हे रे। अरे? अउ वो विजेंद्र ठाकुर सरपंच के वो कनिहा धरे ल गे हे रे। हाँ बबा, कोई हमर घर के उसने काकरो कनिहा ल धर परतिस ना का? इधर मरी मारतेंव बबा, मैं खुद पागल हो जातेंव। बेटा नीलकंठ। हाँ बबा। आज तोर डोकी दाई ला आन दे रे, या तो तोर डोकी दाई रही, या तो मैं रहूं बेटा। अरे। आता माजा सटकली। अरे दासड़ा रे। बोलिए घुघुआ महाराज की। जय। दाई, आज आन दे डोकरा ल गौकी मान से। आज ये कहाँ जाता डोकरा ल गौकी मान से? तेकर ले तो हमर गांव गहिरा म ला एक ठक गरवा चराय नइ गौकी मान से बहिनी हो। गोल्लर ला अइसने ढील देवो बीच रस्ता में। हाँ, मैं हाँ ए रसेला के बुड़गा गोल्लर हूँ। एक सटारा मारहूँ डोकरी, अभी ते गरियाबंद जाके फेंकाबे। अरे भाई, जब इतना बड़े जब हाईवे में जब दचकिया चल रहा है, तो आघू म आओगे, चपकाओगे नहीं तो कैसा हो जाएगा? दाई, ले देखे बहिनी हो, ये बठवा हा दचक्का हरे या, अउ मैं हा टेम्पो हरों। घर में एक झन टूरा हे बहिनी हो, ते फरफटिया चलाही डोकरा हा। आखिर पेट्रोल किसका जाता है? पेट्रोल वाले। कास रे डोकरी? का ए? अरे मोर आँखी कान नी दिखे त नी दिखे, तोरो आँखी कान नी दिखे का रे? त सोझे झपाबे। ते ज्यादा टिंग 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 मत कर डोकरी। कइसे ते मोला मारबे का वो? अरे हाँ, आज चाहे हम चाहे कुछ भी हो जाए। हाय, महूँ असल बाप के बेटी हरों डोकरा, कइसे मारथस ए जगह म ना? महूँ देखथों, मार के देख मोला। अरे पहले ते एकरा बैठ के तो देखते हाँ। मैं नी डरांव बहिनी, ये डोकरा कइसे मारथे महूँ देखथों, हाँ, महूँ कइसे असल। देखे, ये ह बराबर उठे नहीं हे, डोकरी अघवा कक ले कर दिस। अउ कोई एकाध गेड़ा पर जातिस, त एकर स्थिति का रहतिस? सरस्वती दुर्गा अगले साल मार के ठंडा हो गे, वहू ल जान डरेंव। लेकिन अभी नवरात्रि नी आहे, अउ हमर घर साक्षात काली माई प्रगट हो गे हे। अरे का होइस, चल आज एकरो पूजा कर लेथों। ओम जय कबरी शेरी स्वामी, ओम जय कबरी शेरी। डारा पाना ला खाथस अउ पोंकथस ले। चला जा, चला जा, उठा दे। आय? चिकन मेछा पाक गे बहिनी ये डोकरा के, तिहाँ ले एकर जवानी छाए हाँ। अरे डोकरी, अरे मेछा पाके त पाके हे, अभी दिल हा नी पाके हे, हाँ। हाय, दिल नी पाके वाले, मैं तोला पूछथों, मोर रहत ले ते कोन टूरी मन ला होटल में पान अउ भजिया खवाएस वो? लगथे डोकरी ला भांवर माछी चाबत हे। अई, मोला भांवर माछी नी चाबे वो, मैं तोर घर में सात भांवर घूम के आहूं या, मोला पूरा के ते कहाँ जाथस अउ कहाँ नी जास ते, बताबे तभे बनिहा। डोकरी। का ए? हमन जात के का हरन? हमन तो जात के गहिरा हन दई। जात के गहिरा हरन। हाँ। मैं सूत उठ के साइकिल धर के कहाँ जाथों? अई, गहिरा के जात हन बहिनी हो, सूत उठ के कहाँ जाबो या? दूध पहुँचाए जाबो, अउ कहाँ जाबो दई? जब दूध पहुँचाए ला गेंव, हाँ। तब तीन झन नतनीन टूरी मन संघर गे। बहुत बने के बात हे। अउ कथे, "अबड़ दिन में दिखत हस बबा," कथे। बने ल पूछिस। त मैं कहेंव, "हव बेटा, एकर सेती अबड़ दिन में दिखत हों।" हाँ। कि अभी एक तो लॉकडाउन के माहौल चलत रहिस हे। ये कोरोना झपा रिहिस वो। तो से-से महीना साल भर भीतरी में खुसरे रहन। खुसरे रहन दई। अबे जैसे जैसे लॉकडाउन ह खुलिस हे बेटा, खुलिस या। वइसने महूँ धीरे धीरे खुलत हों कहेंव। बने के दई। त ये दे तोर मोर दर्शन होत हे। वो सिरतोन बात हे या। त ते ह समोसा खात हस बबा। हाँ। त हमन ला भजिया खवा किहिस, वो नान नान ला भजिया खवाओ तेला कथस बे। अई, त ते नान नान नतनीन टूरी मन ला पान अउ भजिया खवाएस वो। त कते जवान टूरी मोला समोसा भजिया खवा ले कही वो। अई, तुमन नी जानो गौकी मान से बहिनी, हमर घर डोकरा तइसन टूरी मन के ABCD तक ला नइ जाने रे बैरी। फेर उही मन भजिया खवा दे गौकी। और तूने तो मेरा उगाड़ दिया रे चिकनी बुकबाक। अब तुम्हारा क्या होगा रे बसंती? ले, येला का हो? क्यों रे टांगे वाली? ये काबर भड़कथे? एला का? कैसे? काय हो? अरे धरना रही ते मोर कनिहा ल धरना रहिसे। आई? ते वो विजेंद्र ठाकुर सरपंच के ते ओकर कनिहा ल धरे ल गे रहे रे। ये दाई? तोर बर ओकर कनिहा मोटा हे। आई? अब मोर कनिहा तोर बर छोटे पड़त हे रे। ये दाई? त ते ओकर कनिहा ला धरे ला। ये दाई? आय, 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 आय। अरे धरना रही ते मोर कनिहा ल धरना रहिसे। ते वो सरपंच के ते कनिहा धरे ल गे हस रे। ए बाऊ, मोला ए गांव काय बना हो दाई? अरे मैं तोला ये गांव के महिला समूह के अध्यक्ष बना हूँ। आई, त महिला समूह के अध्यक्ष बना हस सियान, त मोला कोई डहन आए जाए नी लगे वो। अरे आए जाए लगथे डोकरी, लेकिन काकरो कनिहा ल धरे ल नी लगे। आई, बड़े सबेरे के बात हे सियान। हाँ। बाबू आथे, का कहिथे? का कथे? चल न भौजी, महिला समूह के पैसा निकाले ल जाबो कथे दाई। ये तो बने के बात हे। महूं केहेंव दाई। हाँ। बड़ दिन में आथस बाबू। हाँ। एक तो हमर घर कभू नी कभू नी आस। आई, पहिली भीतरी डहन बइठ, तहाँ चाय ल पीबो, तहाँ जाबो। जाबो केहेंव दाई। अब आज तक होगे डोकरी मोला भीतरी म चल नी केहे। अब वो सरपंच ला भीतरी म लेगत हे। हाँ, एसो पानी गिराई के मारे हमर आगू डहर के परसी ह ओदर गे हे। अरे भीतरी म लेगिस ते कोन से मार फरक खा गे। आई, चाय धर के गेंव नहीं हो? हाँ। जानथस तो बाबू कतेक मजाक करथे तेला। हाँ, हाँ, हाँ। काय कहे जानथस वो? का कहे डोकरी? मोला लाज लगथे वो। अरे बता ना यार। मैं नहीं बताऊँ, लाज लगथे। अरे बता ना जी। मैं नहीं बताऊँ, दई लाज। अरे बता ना बे। आई, चाय धर के गेंव नहीं? हाँ। तहाँ ले बाबू कहिथे, भौजी, भैया ह का क्रीम लाथे, का पाउडर लगाथस, अब्बड़ सुंदर दिखथस का गौकी मान से। हाथ रे अड़ही, रात दिन खावत हस कढ़ी, उही ल नी कथे डोकरी। कैसे बा? कि हमर घर डोकरा हा, हाँ? सूरा जाथे, हाँ? अउ उहाँ ले भेलवा तेल लाथे, उही रोज के लगाथों कहिके नी बताते। त भेलवा तेल ल मैं लगाहूँ, त मैं फूलहूँ त मरहूँ त बचहूँ बहिनी हो, ले बता। ऐसे भी टेटकी टाइप के हस, दसरहा के आत ले फूले रहबे त कोन सा मार फरक खा जही हे। आई, ये दे आधा बीच में आयन वो। हाँ, हाँ। रस्ता ला देखेस कैसन हे ते हा? अरे बड़ा उबार खबार डोकरी। एकदम बेकार रस्ता वो। हाँ, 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 हाँ। उही रस्ता कर आयन सियान। हाँ। तहाँ ले बाबू दबा दिस वो। काला वो? आई ब्रेक ला वो। हाँ, हाँ, हाँ। मोर जी धक ले लगिस डोकरा, खबाक ले ओकर कनिहा ल धरेंव यार। माँ कसम, जब डोकरी कनिहा ल धरथे त गुदु गुदु, गुदु गुदु, गुदु गुदु ला। सही बात हे डोकरी, आज ते ओकर कनिहा ला धरे ते तोर प्राण ह बच गे। बच गे सियान। अगर कोई करा गिर हर जते, अरे हाँ। हाथ गोड़ टूट जतिस, मोर तो जी के काल हो जतिस। आई, अस्पताल लेगे लग जतिस, सेवा जतन करे लग जतिस सियान। ये कृष्णा के माँ। काय कृष्णा के बाबू? अउ कृष्णा कहाँ गे हे? आई, कृष्णा के बात पूछे कृष्णा के बाबू। हाँ। कृष्णा अपन संगवारी मन सन गणेश मड़ा हे तेती घूमे ल गे हवे कृष्णा के बाबू। कृष्णा के माँ। हाँ। ते खाना ल बना के रख, मैं जल्दी कृष्णा ला बला के लात हूँ। जल्दी जा सियान, लइका ल बुला के लाया। ये कृष्णा, कहाँ बेटा यार रे? का होगे बाबूजी? कैसे डोकरा ढाकरा ले इसने चमका डारबे का रे? का कहीं तो नहीं कहा तू काका, कोई डहन जा रहे हो तो इसने खोजत खोजत आ जाथस। बेटा कृष्णा, एक तो ते दिन के दिन ते जवान होथस बेटा, अउ एक तो अभी काम बूता के दिन हे, अउ ते अइसने घूमत फिरत रबे, ते में काम ह बन जाही का बेटा? बेटा कृष्णा, चल बेटा, तोर माँ बलात हे। चल त। ए डोकरी। आई, आ गेंव सियान। हाँ। त टूरा कहाँ हे वो? खीसा म धरे हवं वो। कोलिया सर राग धरत हे। लइका कहाँ हे का त खीसा म धरे वो, का बने गोठ गोठियात होबे। अरे भाई, ओती जा लइका हा, ये नानचुक खीसा म हमा जाही, पाछू डहा खड़े देखना चाहिए ना। त ते तिनियस। नानचुन हवस बेंदरा पिला असन अउ। पुचुर पुचुर नाचथे तोर बबा हरे, नी सुहाय गौकी। ऐसा है मेरा परिवार खतरनाक, मेरे को डनियाक फेंक रहा है। बेटा किसना। हाँ माँ। कस बेटा, अतेक बड़ बाढ़ गे हवस गा, कतेक दिन ले घूमत रहिबे बेटा? बेटा, ये संगा साथी मन काम नी दे गा। कोई डहन जाते बेटा, दू पैसा कमा के ले आते गा, ते सुख से तोर बाबू सन जिनगी ल पहा लेतेन कहिथों कृष्णा। सुनत हस माँ? हाँ गा। एकरे सेती मैं संगवारी मन सन गणेश मड़ा हे ते डहन घूमे बर गे रहेंव। हाँ, मोर लइका। संगवारी मन गोठियात रहिसे। काय कहत रहिसे? कि ए साल हमन कमाए ला शहर जातेन कहिके। अई। त महूँ सोचत रहेंव, ओकरे मन सन महूँ कमाए ला शहर चल देतेंव कहिके माँ। ते शहर कमाए जाहूँ कहिथस गा? हाँ माँ। अई ए कृष्णा के बाबू। काय कृष्णा के माँ? लइका हा शहर कमाए जाहूँ कहत हे वो। हाँ। मैं लइका के कपड़ा लत्ता जोर के लात हँव कृष्णा के बाबू। लइका संग गोठिया लेव यार। हाँ। बाबूजी। हाँ बेटा। मैं ह तो जाए बर जात हँव शहर कमाए ला, लेकिन तें ह अपन अउ माँ के ख्याल ला रखबे बाबूजी। रखहूँ बेटा। अउ झगड़ा लड़ाई मत होहू बाबूजी। नहीं होन बेटा। बेटा किसना। हाँ माँ। आज ते हमन ला छोड़ के खाए कमाए ल परदेस जावत हवस बेटा। जात हँव माँ। बेटा, शहर नगर के कारोबार ए गा, अपन रस्ता म आबे, अपन रस्ता म जाबे कृष्णा। हाँ माँ। अवइया देवारी तिहार बर जल्दी से आ जाबे कृष्णा। छोड़ के गंवई शहर नगर, जावत हवस दुरिहा रे, मोर मयारू हीरा, मोर मयारू बेटा रे, मोर मयारू हीरा, मोर मयारू बेटा रे, मोर मयारू हीरा। छोड़ के गंवई शहर नगर, जावत हवस दुरिहा रे, मोर मयारू हीरा, मोर मयारू बेटा रे, मोर मयारू हीरा, मोर मयारू हीरा रे, मोर मयारू बेटा। कृष्णा के बाबू। हाँ कृष्णा के माँ। लइका ह खाए कमाए ल परदेस चल दिस सियान। चल दिस। बगीचा सुन्ना हे कृष्णा के बाबू। बगीचा डहन जातेंव, मैं भात अउ साग ला ताते तात बगीचा डहन धर के ले आतेंव यार। ठीक हे कृष्णा के माँ, मैं जावत हँव। जल्दी जाव सियान। साला डोकरा, साला बंदर के जैसा किची किची करता है साला। अबे हम कौन हूँ जानते हो? हाँ, हाँ। मैं ठाकुर सतवंत सिंह का सेक्रेटरी। हाँ। मेरा नाम है हड़बड़ सिंह। हाँ। हाँ। मैं उसका मुंशी। मेरा नाम है मेरा नाम है गड़बड़ सिंह। हाँ, इनका नाम है गड़बड़ सिंह और इनका नाम है हड़बड़ सिंह और मेरा नाम है दौलत सिंह। अब ये डोकरा करत हे टींग हे टींग। तेरे कहीं का डोकरा नहीं तो। तेरे कहीं का, मेरे कहीं का। अरे जब हम दोनों जन गलियों में रेंगते हैं रे मुंशी। हाँ, हाँ। अच्छो अच्छो का। पागी बोचक जाता है। अब ये डोकरा किचिर किचिर कर रहा है। तेरे कहीं का डोकरा। तेरे कहीं का, तेरे कहीं का। अरे वो मुंशी। जी, जी। हमारे लिए कुछ व्यवस्था वगैरह है यार? व्यवस्था? क्या चीज का व्यवस्था? अरे कुर्सी का यार। कुर्सी? हाँ। कुर्सी, कुर्सी, कुर्सी। कुर्सी तो नहीं है। तो क्या है? गोरसी चलेगा, गोरसी। कहाँ है इहाँ है कुर्सी तेरा, इहाँ है कुर्सी। साला चेचका बउका, मेरे कुर्सी में आके अंधरा कुक ले बैठ गया है। अरे मुंशी। जी, जी। अपना यहीं पर 15 एकड़ खेत था ना? हाँ, हाँ। उसका क्या हुआ रे? अरे यार, उसको तो मैं बेच के खा डाला। अरे तो तू बेच डाला तो हमारा ठाकुर का क्या होगा रे? अरे नहीं, नहीं सेक्रेटरी, मैं तो ठाकुर साहब के नाम में किया हूँ जी। दिखा, दिखा, दिखा। ये देख। अबे हो, आहा तो बड़े बड़े एकदम हंसिया बेंट असन लिखा है बे। हाँ, हाँ। लेकिन यार, यहाँ तो आके हिसाब तिसाब करते करते दिमाग अंते तंते हो जाता है रे। सब जतर कतर हो जाता है। कुछ गीत वगैरह आता है? गीत? हाँ। अरे क्या क्या गीत नहीं आता मेरे को। तभो ले कौन कौन सा आता है? क्या हिंदू? एक के लात दूंगा साला। क्या हिंदू है बे? हिंदी, हिंदी। हाँ, वोसने। क्या छत्तीसगढ़ी? क्या 35 तेलीन? अरे उसको छत्तीसगढ़ी बोलते हैं रे। कैसन वाले सुनाओ? हिंदी वाला सुना ना यार। हिंदी वाले? सुना, सुना। आवारा हवा का। वाह, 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 क्या बात है। क्या आवाज है। साला कोहनी च कोहनी दूंगा डोकरा। साला बीच बीच में छोचा पड़ता है डोकरा। साले मेरे गाना में डिस्टर्ब करता है। ला रे, ला रे, उसको बाथरूम में डाल। अब एकदम करिया खूंटा असन खड़ा हो गया है। चलो, शुरू करो। आवारा हवा का झोंका थो, आ निकलथे पल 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 पल। की रहा रे? अरे इसको अच्छा गाता होगा बोलता हूँ तो बोलता है आवारा हवा का, अब मैं झोंकाथों। अब मैं तुंहर मारे पोंकाथों। सत्यानाश होय रे डोकरा, ये काबर बीच बीच में झोंझा परत होही कथों। अरे यार, छत्तीसगढ़ी वाला सुना यार। सुना, सुना, सुना। आई हो रेंगा ले, रेंगा ले, रेंगा ले, पाँचों के मौसी। हाँ, अब ये बाटू ओकर मौसा हे। चल सुना, सुना, सुना। इहाँ के रहवइया नोहे। नोहे, नोहे। सुरा गाँव ओकर गाँव या। या, या, या। पास में बुला के दयाल हो दिसे 10 के नोट। नोट इतना बड़ा। अतिक लंबा के। नहीं, अतिक लंबा के। अउ पोकरा मंडल ओकर नाव या। कैसे डोकरा, सीट रे हो गया सब? चल सुना, सुना, सुना। अउ का किसे? बोलो, बोलो। आए ला मुंशी बैठे ला कुर्सिया। वाह, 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 वाह। आए ला मुंशी बैठे ला कुर्सिया। वाह, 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 सुना दे। आए ला गोरसी बैठे ला मुंशिया। अबे ए, क्या बोलती तू? ए, क्या मैं बोलूं? सुन। सुना। जाबो का बखरी डहा? बखरी डहा जा का करबो? अरे बखरी डहा जाएंगे, सेमी टोरेंगे, रांधेंगे, खाएंगे और क्या? अभी पोचवा हे, बीजा नहीं हो हे। साला हर सवाल का जवाब रहता है इसके पास। अरे मुंशी। जी, जी। ऐसे में तो मजा नहीं आ रहा है यार। तो क्या करें? आज एक आध संगीता बुलाएंगे। ये संगीता कौन है जी? अरे नचैया टूरी यार। अरे बला, बला, बला। बुलाऊं? हाँ, हाँ। हेलो संगीता। मैं ना हो बे। टूरी इतना लाते लात मारे, इतना लाते लात मारे। पूरा हाथ गोड़ ला सरिया दिस रे। माँ कसम, मुझे अच्छा लगा। और लगेगी क्या? ओ संगीता। क्या ही? तोर खोपा ला बहिरी मत निकालबे। क्यों? कोई फूल समझ के तोड़ दिही। ऐसी? अउ तहूँ घर ले जादा बहिरी मत रेंगबे पगली। क्यों? इहिंचे के टूरा मन एटम बम समझ के फोर दिही। रहा ले ले, रहा ले ले, फोरहू त फोरहू, कम से कम ये डोकरा घलो सुनो रे। अगर फूट गे ते तुंहर दूनों झन के, अगर फूट गे ते तुंहर दूनों झन के, अगर पोंक दिस ते मोर एके झन के। हेलो संगीता, ओ संगीता। ए! तो काय डोकरा हे? उधर डोकरा नहीं तो। अरे ओ संगीता, अरे धी ता ता चिता चिता धी ता ता ता, धी ता ता चिता चिता धी ता ता ता। रिंग चिका, रिंग चिका, रिंग चिका, रिंग चिका। अजी सुनते हो? सुनाओ ना। अजी हवा चलनी की पत्ती ही टूट गई। हाय हाय। अजी हवा चलनी की पत्ती ही टूट गई। अजी प्यार होनी की दिल ही टूट गई। माँ कसम, मेरा दिल तो एकदम धक धक करता है यार। ए टूरी गोठ सुनिस, ए टूरा के दिल हा धक धक करथे। मैं दूनों झन के